मेरा तो आज पां मुड़ गया और दर्द हो रहा सै घणा ए। तेरा पां मुड़ गया, आड़ै साबत हाथ में चीस लाग गए हैं। कोई माँ, बाबू, चाय। ले बेटा, लो। के चाह सैनी, मेरा तो सही पूछै ना, चाह पीण जी भी कोनी करता। ले बेटा, यो गिलास ले जाइए। बड़ी बार पहले मैं चाह पी थी तेरे बाबू ने। मैं न्यू कहूँ था, बिगड़े पड़े हो तो गोली ले आंदा मैं। चीस लागा हाथ में। तू कित जागा? कै तै सोनी नै कह दे, ना तो विक्की ले आवैगा। कौन सा नै कह दे, मन्नै तो दवाइयां तै मतलब सै। और असल में कह दे के आप कोनी दिखै। चल पड़े बेटा। चल पड़े। हाँ माँ, मैं न्यू कहूँ था बाबू। हाँ। दवाई ले ली थी के? दवाई कद ले ली, दवाई खत्म हो रही है। कल शाम नै ल्या के धरी तो थी। तो बताई कोनी मेरे यार, मैं तो सवेरे तंग पा रहा हूँ, सारी रात हाथ दुख्या सै। बाबू, मैं लेट हो गया कल ऑफिस में तै आण में। हाँ। फिर मैंने भीतर ही धर दी थी, माँ अपना आप दे देगी, माँ ने भी कोनी देखी होगी। भाई, ना देखी। कोई ना। एक तो है ना, वा फ्रिज इतनी ऊंची सै, ऊपर ऊं ध्यान ना जांता सामान का, ऊपर ए धरी होगी ना रे। ना, फ्रिज पे धरी है माँ। या कड़ै देख री, इसका हाथ में दर्द होते इसनै बेरा लाग गया, ये बाप का पां नै ले बैठी है। ये पैर में के करवा लिया माँ? बेटा, क्या मैं ना तड़कै घेर में गई ना, उड़ै पैर मुड़ गया ईंट पे तै। माँ, इसकी टूप ल्या दूंगा आंदे हाण मैं, और गरम पट्टी बांध लिए। क्या मैं ना नून आले पाणी तै झार लूंगी, आपै ठीक हो जाएगा। अर मैं न्यू कहूँ था भाई, यो के नाम सै, खर्चा भी सामण रह्या घर में। इतनी माँ भी थोड़ी देर पहले जिक्र करे थी, बोले चीनी पत्ती भी लेणी है, किमे दाल दूल किमे चाहिए घर में। हाँ रे। और वो बिजली का बिल आ रहा है, वो ही भरना है, वो तो तू भर दे ऑनलाइन है। वो तो ऑनलाइन ही हो जाएगा बाबू। हाँ, तो बस भी तो क्यों पिछड़े दे जा, हूँ बैठ जाओ मेरे यार, आपै बोल लिया करो, हमनै मांगणे पड़ै हैं। यो के भाई बच्चा के, तू भी किसी बात करे? ठीक बात करूँ हूँ, वो बेरा कोनी घर में खर्चे सै। तो बाबू, कोई बात कोनी, फिर गुस्सा क्यों होने लग रहे हो? गुस्सा के, मांग के लेणे पड़ै हैं मेरे यार, अपना आप देख है, बालक नै लगन होनी चाहिए, वा बात तो कोनी है। ले मन्नै दे दे पीसे, बात भर के बैठ गई। बाजार में तो मैं जाऊंगा, सामान मैं लेके देंदा हूँगा। तो के सारे तन्नै दे दूं? और भी घर में खर्चे हो हैं नान्हे मोटे, अब वे भी तू ए ल्यावैगा? माँ, तम करे जियो बात, आपस में देख लियो के करना के नहीं, और मैं जाऊँ बाबू, मन्नै हो रही है वार। ठीक है, संभाल ले काम में, जा। ठीक सै बेटा, आराम तै जाइए रे। ले। हाँ, इनमें चल जाए काम। तो मैं ना राखूं, घर में 70 काम हो तो सारे तू राख ले, अब मैं ना राखूं। बालकां की ढाला लड़े जागा। बालकां की ढाला हो लिया, कम तै कम एक काम और करया करे। हाँ। सुर तै बोल लिया करे। क्यों? सुर नै के कर दिया मन्नै? ये छोरे तै क्यूकर बोला था? छोरा तो ठीक बात करूं था, और बता उर्दू में बोलूं मैं? घणा घुड़की घाल के मत बोल्या करे, सारी जिम्मेवारी ठा रह्या सै घर की। जिम्मेवारी तो बड्डे आला भी ठा रह्या था, पर के करे, बेचारे की माड़ी किस्मत साथ ना दे रही। रहण दे, बड्डा आला भी ठा रह्या था जिम्मेवारी। क्या जिम्मेवारी ठा रह्या था वो? हब्बा दिन पड़्या रह खटले में, कै फोन जाणै कै वो। अर यो छोटणा है, कितना ही धमका दूं, कितना ही चमका दूं, सहमी को बोला ना। तू तो है ना सारी नौली बात करया करे। वो छोरे के सर पर चढ़ जा, तन्नै बेरा है ना, अक ऊका बखत खराब चल रह्या सै। तो कहे ना वा भी ना टालता, जब माणस धोरै काम ना हो ना, तो चिड़चिड़ा होए जाया करे। सर पे भी नहीं चढ़ूं, काम का ना काज का, दुश्मन ढाई सेर नाज का। अब दिन को मतलब होया खाट खाण ना बात करे सै, जाण तो वो कतिए ठाली बैठा था, पहले वो भी काम लाग रहा था ना। पहले हम कहते छान पटकी ना, दे दे बहू नै एक कप ठाके ना। आई सै इतनी बार में, या बड़ा ये तो खोया करे सै। ये छोटणा छोरा रहा, दमड़ दमड़ काम करण लाग रहा है। हाँ, घर के दुश्मन हो जावें। दुश्मन हो जावें। देणा तो चाहिए साथ माणस का। कोई दुश्मन कोनी होंदा, अपना आप बनावे दुश्मन। बेरा ना, तेरे तो धोरै दो घड़ी बैठ के जावे। ना, क्या नहीं, देखिए आराम तै पाटेगी, कदे फेर न्यू कहीं दर्द हो गया। तेरे जो बोल है ना, ये तेजाब में भीजे होड़ तीरां तै भी फालतू सै, तेरा दर्द फालतू हो जा सै। हाँ, तो बोल इसे लागेंगे इब। क्यों तेरा लगी उसकी, मेरी तो को लेंदा मैं। क्या कर रहे हो? दिखदा कोनी, फोन चलाण लाग रहा हूँ। वो तो मन्नै भी दिखै, फोन चलाण लाग रहे हो। एक बात बताओ। हाँ। छोटा जो है, सारा काम करण लाग रहा, आप तै ना होता छोटा मोटा काम? मेरे पै नहीं होंदे छोटे काम भी। घणे छोटे काम करके देख लिए मन्नै, इब तो कुछ बड़ा ही करना है। बस बड़ा काम, बड़ा काम, कितने टाइम हो गया सुणती हों नै। बड़ा काम ना मिला, इतना छोटा काम कर लो। आज तै पहले छोटा ही काम करदा आया हूँ, इब कुछ बड़ा काम करना है। लो, कदे भी पूछ लो बड़ा काम। कद करोगे, न्यू तो बता दो। पर तन्नै के हो रहा है, कर ल्यूँगा मैं। मन्नै के हो रहा है? क्यों कोनी हो रहा? जब बाबू आपके बारे में कुछ कुछ बोलै ना, तो मेरे दिल तै पूछो, मेरे पे के बीतै है। अच्छा, अगर मेरे बारे में कोई कुछ कहे तो तन्नै बुरा लगे है? तो बुरा तो लगेगा, आप मेरे हस्बैंड कोना? तो फिर मेरी बात सुन, तू चिंता ना करे, ऐसा काम करके दिखाऊंगा तन्नै, ऐसा काम करके दिखाऊंगा, सारे घर के मेरी वाह वाही करेंगे। अरे बापू की बात, मन्नै पहले काम करे हैं, बापू तो करे ना, सारे काम नै भूल जाए। फिर इब भी तो करना पड़ेगा आपने। तो कर ल्यूँगा ना, थोड़ा सा तो टाइम दे दो। ये फोन पे मैं ऊँ ही कोनी लगे रहता हूँ। के लाग रहे हो, के करो इसमें? न्यू बताइयो, के काम चल रहा है इसमें? इसमें ऐसा काम चल रहा है, जिब वो काम हो जाएगा नी, फिर बेरा पटेगा कि इसमें के काम चल रहा है। लो, आपने तो कदे कह दो इसमें के काम, किमे बताओगे जदे ना, कुछ बतांदे भी कोन्या। के बताऊं? बस यही बात सुणते सुणते कितने महीने निकल गए, कद आओगा वो टाइम? न्यू सोच ले, वो टाइम आए धरया है बस। कद आ जाएगा, न्यू बता दो ना, सारी हाण इस फोन में बड़े रहो। अरे इस फोन में मन्नै कही तो है, काम चल रहा है, बिना बात नहीं लगे रहंदा इस फोन में। कितनी बार कहूँ तेरे ते? कदे इस फोन में सट्टे साट्टे तो ना खेलण लगे हो? जहर खाण के पीसे नहीं है, सट्टे लाण जोगे पीसे हैं मेरे पे? क्यों बावली हो रही है? तेरा दिमाग सटक लिया के? ले, काम कर ले कर अपना। ले, मेरा ही दिमाग सटक गया। वो छोटा देख ले ना, सारी जिम्मेदारी उठा रहा है अपने सिर पे। तो मन्नै कोनी ठाई के जिम्मेवारी सारी या? इब्बे काम तो नहीं है मेरे पे, कर ल्यूँगा मैं। फिर कर लियो, क्यों इतना छोह में क्यां तै आवै? सुण सा, वही सुणांदा रह मेरे ते। हद होगी यार। और सुणा। कति बढ़िया, तू तेरी बता, घर परिवार में सब ठीक है? जम्मा सारे बढ़िया है। अच्छा। हाँ। तू तो कति याद ए कोनी करे मन्नै। आहो कोन करदी, करूँ तो हूँ, डेली एक बार बात कर ल्यूँ हूँ। और मैं पीहर में थोड़ी हूँ जो सारी हाण फोन पे बात करी जाऊँ। सासरे में हूँ, काम भी करना पड़े मन्नै। अच्छा। काम तो करना ही पड़ेगा। हाँ, तो यही कहूँ मैं। मौसी ठीक है के? हाँ, तेरी मौसी ठीक है। तू बता, चाची ठीक है? मैं भी ठीक हूँ। तेरे हस्बैंड? वो भी ठीक है। देवर? अच्छा, वो भी ठीक है कति। चलो, बहुत अच्छी बात है। हाँ। अच्छा, फिर मैं न्यू कहूँ थी, तू घर ना आओगी के? हाँ, ये सब्जी रोटी बना दी के? माँ, सब्जी तो बन गई, रोटी कोन बनाई है, ये बनाऊंगी। यो चाय का पतीला इस पे क्यों धर रखा है? एक मिनट निशा। माँ, यो तो चाय बना के दी थी ना उन तई। अरे, तेरे ते कितनी बार कह रखी है, खाली बर्तन ना गैस पर मन्ने छोड़्या करे, अच्छा ना होता। ए माँ, फोन आ गया था निशा का, आज तो उससे बात करण लगी थी। इस फोन का ही लगी रही है, टाइम पर रोटी भी बना के तैयार करनी हो सै, तन्ने बेरा है ना, विक्की ने दफ्तर में जाना सै। माँ, इतनी छोह में क्यों आ रही है? इब बना दूंगी। इसा किसका फोन आ रहा था? तड़के काम ने छोड़ के ना तू पहले मुँह तै बतलाण लगी। माँ, निशा का फोन आ रहा था। कुण है या निशा? मन्ने तो ना सुनी। माँ, वा मेरी फ्रेंड कोना, जो मेरी शादी में भी आई थी। अर माँ, वा मेरी बहुत अच्छी सहेली है, उसे का फोन आ गया था। और आज तो सुबेरे पहले कर लिया उसने। ये फोन फान के काम ठाली टाइम के होया करें। तन्ने न्यू बेरा सै ना, विक्की ने जाणा होवा है। अर वो एक तो छोरा सै घर में कमावण आला, उन्हें टाइम पर टूक भी ना मिलेंगे, अर तो फिर फायदा के सै म्हारा रहण का? माँ, इब बना दूँ 2 मिनट में, तू छोह में ना आवे। बना दे। मेरे ख्याल में का दूध भी गर्म ना करया होगा। ना, कर दिया माँ दूध तो। ले, मैं घाल के दूँ सूं। बाबू, के बात है? सब कुशल मंगल तो है, एकदम क्यों बिठा लिया इन दोनों? सारा सौदा ठीक सै। मैं न्यू कहूँ था, छोरी सुथरी सै, सुथरा खानदान सै, बढ़िया जमींदारा सै, और मैं न्यू कहूँ, इसका रिश्ता कर द्यां। या बात तो सही कहवे है। और के, नौकरी लाग रहा है, अपना कमावे है। यो भी ब्याह जागा, म्हारी जिम्मेवारियां पूरी हो जाएंगी। ले बेटा। और के बात ये ठीक है, और भाई कमावै भी बढ़िया है, अच्छी नौकरी लग रहा है, और के। तू रहण दे, बीच में ठबकना है। आया इतनी बार में बत्ते मारै सै, तू के कमावै है? भाई तो कमावै, इसकी बड़ाई तो तन्नै कर दी। तेरे आला रे, तू कद कमाण लागेगा? बीच में चांच मारणी, तेरा जिगरा था कि नहीं? मेरे छोरे तै किमे कहण की जरूरत ना सै। के हो गया, इब ना कमावता? पहले कमावै था ना, अर काम तो ढूंढणा लाग रहा सै। हाँ, इन्नै 50,000 की नौकरी मिलै कोनी अर 20,000 की यो करै कोनी नै। इसके तड़कै बाळक भी होंगे, खर्चे बढ़ेंगे, घटै कोनी कित्ता हुआ खाण नै। अर देख ले, नीची नाड़ करके बैठ गया, हराम का खाण नै मिलै है ना। रे शरमा ले, यो छोटा भाई तो कमावै अर तू बैठ के खा, नालायक। है क्यों डूबण की पकड़ राखी है जमा? हर एक शादी न्यारी दे सै, मेरा बेटा, मेरा बेटा। तेरे बेटे नै लखण लागी मैं, दो आने कमावै, सुथरा लागै, बड़ाई करूं मैं भी। लोगां कै के बताऊं, घरा ठाली बैठा मलंगी हो, खांदा रहा। इतना भी सर ना होया करै बाळक कै। तो के करूं? सर पे बैठा लूं मंडासा मार के इन्नै? ओहो माँ, के बात करण लाग रहे हो थाम भी? न्यू बैसण लाग गे, जो बात करो थे उस पर ध्यान दे ल्यो नै। बेटा, छो में कोनी आंदे, छो में आवै सै यो, बराबर या कुंकर घरा बैठा सुहावै सै के? मेरे इसनै कुकर सुहा रहा है, शादी न्यारी ले जा है। तो इब घर तै धक्के मार के काढ दूं? धक्के मारण की कोनी कहंदा, इसमें भी बुद्धि होगी थोड़ी बहुत है। देख क्यूकर देखै मारण खागड़ की ढाळ है। तू भी कमाल करै है, जवान बाळकां तै न्यू बोल्या करै। तो जवान बाळक नै सोधी कोनी है किमे, किमे सोचता होगा वो भी। अक जमा डूबण की पकड़ ली, सारी सबके मैं बताऊंगा। अरे मैं बीमार आदमी, कम तै कम न्यू सोचना चाहिए, तेरा बाप बीमार, तेरा भाई कमावै, तू बैठा खावै। सारा गुण पे जिम्मेवारी छोरा ले रहा। बाहर का कोई कहता हो ना, तो आदमी सौ बै सहन कर ले, पर घर के जब खोद मारण लाग जावेंगे, तो न्यू बता दे कित जावैगा वो लिकड़ के नै। बाहर का के आंट सै, छाती पे तो म्हारै बैठ्या है। बाहर का कहेगा, बाहर का कहेगा, बाहर का क्यों कहेगा? अर तू कह्या कर, तू कहवै कोनी, तो सर पे धरी सै, मेरा बेटा, मेरा बेटा। ये बेटा नै को लखण ला दे, हांडेगा नहीं, ठेकरा में चून घाल ले, को टूक भी कोनी देगा नै, या बहू भी। डट जाया करै। डट गया, डट दिया मैं तो। अच्छा, इन बातां नै छोड़, मन्नै न्यू बता, सही रहवै के तू याड़ै, परिवार किसा है तेरा? मेरा परिवार तो एकदम मस्त है। तू बता अपणी। मैं तो मौज में हूँ, बाकी एकदम तै फोन करके क्यों बुलाई? मेरा जी कोनी लाग रहा था, कई दिन हो गए मिल्या नै, मैंने सोचा निशा नै उरे बुला लूं। तेरा अर जी कोनी लाग रहा? करे बकवास ना, साव मारूंगी। क्यां तै? फोन करके तो मन्नै पूछणी पड़ै है। ओ, मैं फोन कोनी करती? जब फोन करती हो ना, तो मैं तन्नै ये उलाहणा ना देऊं। रहण दे, परसों मन्नै ही तो करया था फोन। देख, गिणवा दिया ना मन्नै, इन्ने जी, अब जी करै तो घीटी नै बोच दूं। फिर मोस भी तो कोनी सकती। ब्याह हो गया ना, फ्रेंड नै तो भूलेगी, बटेऊ मिल गया इतने। तन्नै ना भूल सकती मैं। तेरी सासू किसी है? मेरी सासू एकदम बढ़िया। उसका नहीं चक्की सार? मेरी माँ तै भी बढ़ के राखै है मन्नै। लड़ाई कोनी करती तेरी गेली? कदे भी ना। गाली ना देती? ना। सासू कोनी, भाभी। माँ है मेरी। भाभी। हाँ देवर। तू उरे क्यों आ गई? अरे मन्नै कही तो तेरे तै फोन पे यार कि मैं बाबू तै बात कर लूंगा, समझाऊंगा बाबू नै। एकदम हथेली पे शीशम हरी थोड़ी होगी यार, मेरे धोरै फोन कर देती, मैं अपणा आप बात करके सारी चीज बाबू तै बता कर फिर सॉल्यूशन कर देता उस बात का। आण की क्या जरूरत थी तन्नै? अच्छा, इसका मतलब थम दोनों एक दूसरे नै पहले तै जाणो हो? हाँ भाभी, या वाए है जिसका मैं जिक्र करया करता आपतै। मेरे घर में खिचड़ी पक री अर मन्नै बेरा कोनी। भाभी, बेरा है, अपणे ब्याह में मिली थी मेरे तै या, और ब्याह में मिली नै, बस फिर हम एक दूसरे नै पसंद करण लाग गए। उसके बाद म्हारी मुलाकात भी होती रही, ज्यादा कोनी हुई मुलाकात, बस न्यू है, थोड़ी बहुत हुई थी, फिर फोन पे बात होण लागी, तो या मन्नै बहुत बढ़िया। अच्छा, मेरे घर में खिचड़ी पक री अर मन्नै बेरा कोनी। इसका मतलब भाभी, तन्नै भाभी तै जिक्रा कोनी करया? बताई थी। भाभी, इसनै कोनी बताई, कोई बात कोनी। देख, इब ना सब कुछ तेरे हाथ में है। देख, तन्नै बेरा ना, तेरा एक ही तो देवर लाडला गोडला सा। अरे तू पड़ जा, रुक जा। अरे ना, तू चाहवै ना तो सब कुछ हो सकै है। देख, मैं इसतै प्यार करूँ हूँ, या मेरे तै प्यार करै है। अर माँ बाबू नै सिर्फ तू ए मना सकै है, किसे भी ढाळ मना लिए, प्लीज, मैं तेरे पैर पकड़ लूंगा, प्लीज। देखो, प्लीज। ठीक सै, मैं करूंगी माँ बाबू तै बात, लेकिन तेरे तै तो मैं गुस्सा हूँ। तो कोई बात कोन छुपाऊं, प्लीज, प्लीज। मैं कोल्ड ड्रिंक लेकर आऊँ तेरे खातर, ठीक है? ठीक। सॉरी। पिटेगी तू। बताण तै मना करी थी। अच्छा, उसने तो मेरे तै सारी बता दी थी। मेरे तै उसने पहले तै बता रखी थी, लेकिन न्यू ना बताया कि तू ही है वा। यार सॉरी, कहण तो लाग रही हूँ सॉरी, बट मन्ने ना बेरा था इसने घर ने जिक्रा कर रख्या है। मना कर दी थी मेरे तै किसे तै ना बतानी, तेरे तै भी नहीं, कसम खा ली थी। बता फिर एक बार ना बता, मैं तेरी कसम झूठी क्यूकर खा सकूं थी? बेकार, चुड़ैल, हरामजादी, तू मेरे तै बात छुपा, तन्ने तो मैं बताऊंगी आज। जा, मेरे किमे होगा तो देख ले, तेरा देवर रंडा हो जाएगा। इमोशनल भी के ड्रामा। मैं तो सही कहूँ फिर मैं, इतना तो तन्ने भी समझ जाना चाहिए था जब मैं सासू के बारे में पूछूं थी। अच्छा, मन्ने के बेरा क्यों पूछे तू? सासू के बारे में छोरी क्यों पूछा करे? अब सही हो जाएगा थोड़े दिन बाद में। मैं बनूंगी जेठानी और तेरे ऊपर राज करूंगी। हर एक बात माननी पड़ेगी तन्ने मेरी। काम कर अपना, मैं तो न्यूए रहूंगी। ओ, बड़ी हूँ मैं, ठीक सै? हाँ, तो या मत भूल, तू पहला मेरी दोस्त है, बाद में जिठानी बनेगी। बता दिए। बाकी मजा आओगा, ये तो दोनों इकट्ठे होगे। मैंने कहूँ थी एक और वाली आ बसोली। और दोनों जने तोड़ देंगे। फिर न्यू कहेगा, मेरे हाथ में दर्द हो रहा है, मैं तोड़ूंगी। रहण दे, सांझ नै रोटियां के भी लाले पड़ जाए, न्यू कही मेरे पे तो कोनी बनती, बांह दुखण लाग गई। मन्ने के रोटी बनानी सै बहू। ले बेटा, ये तो बढ़िया काम कर दिया, तू चाय ले आई। या बहू है चोखी, चाय घूंट तो प्या दे है। ये खटखट ना बंद कर ले, या चाय सीळी हो जाएगी। ले दे दे फिर, घाल के देगी जब ए पीऊंगा। उड़े टंगरा बैठा रहिए। और कड़ै जाऊं, कुआं पड़ जा। ले। बाबू, इसी बात क्यों करो हो? इसी ना और अंग्रेजी में बोलूं भाई, मैं ठीक हूँ, काम तो कराएंगे। अच्छा माँ, मैं न्यू कहूँ थी, आप विक्की के रिश्ते की बात करो थे, वा पक्की कर दी के? ना, इब तो ना करी सै मेरे ख्याल में। कर दी? अरे कोनी करी हुई पक्की बात है। के बात है? तो बाबू, उनने फोन करके मना कर दियो आप। क्यों? क्यां तै ये? मना क्यों करां भाई? के बात है? तू, तेरे देवर का रिश्ता हो, राजी कोनी के? ना बाबू, इसी बात कोन्या, मैं राजी क्यों कोन्या हूँ? मेरा एक ही तो लाडला कोडला देवर है। तो फिर मना क्यों करे है रिश्ते खातर? माँ, जो उस दिन मैं मेरी फ्रेंड तै बात कोन करूँ थी? हाँ। तो मैं न्यू सोचूं थी, अपना विक्की का रिश्ता उसके गेल ही कर देवां। भाई, बात तो तेरी ठीक सै, फेर वा छोरी सुथरी सै, किसा खानदान सै, क्यों बताओ भी उसके बारे में। बाबू, छोरी तो बहुत सुथरी है, आप देख के अपना आप ही हाँ कर दोगे। हाँ ये। हाँ माँ। वो तो खैर तू जानती ही होगी, पर विक्की तै भी बात करनी पड़ेगी इस बारे में। माँ, उस बात की चिंता ना करो, विक्की अर निशा एक दूसरे ने पहले तै जाणे हैं अर वे एक दूसरे ने पसंद भी करे। ले बता, एक दूसरे ने जाणे भी सै। ये तो दीवा तळा अंधेरा हो रहा है। चलो भाई, ठीक सै, जो छोरा का वा छोरी पसंद सै तो हमने क्या एतराज सै? हाँ, माँ बाबुआं की तो जरूरत ना रह रही बे, क्याहें में भी। अरे तू डट जा ने, वो खामखा भांजी मार ले रही, बालकां ही राजी में राजी होया करे है। बाबू। हाँ बेटा। पर उसके ना तो माँ और ना बाबू, और ना उसके लेण देण ने किमे। आपां ने के धन चाहिए है, धन तो कमाया होगा भाई। क्यों? हाँ, या बात तो ठीक सै, पर बालक किसा होणा चाहिए, घर में आया न्यू ना बेरा पट्टै अक या बाहर तै आ री सै। माँ, आपने मेरे पे विश्वास है ना, तो बस। ना बेटा, तेरे पे तो सारा ही भरोसा है। ले, ये कॉफी दे दे, चाय घूंट पी ले। हाँ, ठीक सै। जा तू, कर ले काम, हम ले आवांगे एक आसण। ठीक है माँ। सीळी और होगी। सीळी तो होएगी, बातां में लाग गई। अरे अच्छी ये बात सै, ले बहू देख कितनी समझाऊं है। घाल दूं? ले। वो तो अच्छी ये बात सै। हल्दी लागे ने फिटकड़ी रंग चोखा आ जाएगा। चट मंगनी पट ब्याह करूंगा मैं तो। ये ढील कोनी करूं। ठीक सै, खर्चा बर्थडे के में कर लिया था। और के, भतेरा खुआ दिया लोगां ते, खुआए जावांगे। दुनिया चुन्नी उढ़ा के ल्यावै है, आगे बालक हो जाएगा ना कल ने, जब कर देंगे। आगे ही आगे सोचां है, के बेरा आगे के होगा और के नहीं है, के बेरा आपे बैठे रहेंगे ना। पी ले, ये बात बात में खोवैगा, यो काम भी कर ले के मैं। ओ, घणी चिंता तन्नै तो काम की, इसी थी तो गला बैठा याड़ा, बत्ते मारेगी दो खोरे गेर के। मैं हाथां गेल्यां फोड़ूं, दांतां गेल्यां फोड़ूं इन ईंटां नै। अरे, तेरे हाणे थे जब तो एड्डी तो फोड़ दिया करदे। इब के एड्डी कट रही है, फोड़ ले इब। बेरोजगार बैठे हो तो इस भर्ती के लिए अपना ऑनलाइन फॉर्म जरूर भर लीजिएगा। फॉर्म आपके स्टार्ट हो गए हैं और लगातार नौकरियों की जानकारी पाने के लिए पेज राम राम। न्यू क्यूकर बोला बाबू? तो ठीक बोलूं, तू तो बाबूजी सै ना। रे तू आड़ै बैठ्या, तन्नै शर्म कोनी आंदी? तेरा भाई का ब्याह होया है, कोई चवन्नी का सुख सै तेरा? ले, रुपये दे। मैं रुपये कित तै दूं बाबू? कोई काम धंधा है नहीं, रुपये कित तै आवां बता? काम तो ढूंढने लग रहा हूँ। किते खू रहा है काम, हैं? तन्नै शर्म कोनी आंदी? रे तेरा भाई का ब्याह था, कम तै कम आधे रुपयां तै राख था। रे बुढ़ापा में सारे रुपये हमनै लाणे पड़े हैं, तेरा के सुख सै? मैं बताऊं बेटा, भूंडली सुण ले आज, जब तेरी जगह मेरे छोरी जाम जाए ना, तो ब्याह थ्या के निफराम हो जाऊं। इब न्यू खड़े रही सुन्ना हो के ना, थोड़ा बहुत शर्मा ले, किमें शर्म कर ले। अरे तेरा हाण के बालक अपना घर बसाए बैठे हैं, अर तू म्हारा ऊपर बोझ। अब बाबू कर लूंगा काम, कर लूंगा, मैं ऐसा काम करूंगा सारे के सारे याद रखेंगे। मन्नै बेरा है तू यो के काम करेगा, इस बात का ही मन्नै बेरा है। जब तन्नै बेरा फिर सुणावै क्यों हमनै? तो ठीक सुणाऊं सूं मैं, कद आओगा वो दिन? अक तू ना 5 रुपये मेरा हाथ पर धरेगा लेके, अक ले बाबू ये कमा के ले आया हूँ, इसा काम करूंगा। के करेगा इसा तू? तेरी ये बाट देखें वो बिजनेसमैन, अक आड़ै आवेगा म्हारे तो रिलायंस साहब, तन्नै इसी नौकरी चाहिए, जांदे न्यू कह दे बटेऊ, आड़ै बैठ जा बेड के ऊपर, और जांदे दिहाड़ी ले जी म्हारे पे। आया है इतनी बार, मैं इसा काम करूंगा, तेरे मरदे नी भी शर्म आवे, कहंदे नी भी शर्म आवे, और तन्नै खांदे नी शर्म कोनी आवे, गर्रा गर ठूस जा तू। देखो अगर काटड़ा आवे रे खा खा के ने, है बेशरम है, किमें शर्म ले जो, तो किते कुएं जोहड़ में नास डबो के मर जा। कहनी या बेशरम हो जाए है, नकटा। अड़े खड़्या रहिए। उन्नै समझा ले भाई, मेरे टलण की जरूरत कोनी, वो बीमारी नै किमें न किमें लखण आ जा तो। असल में बीरबानी कहा करे भाई, तमनै के मतलब सै, क्यों कहेगी? खाण नै जो मिलण ला रहा है, खर्चे की जरूरत कोनी ना, क्या है कि एक बार मुंह तै काढणा है, वो माँ ल्या के दे दे है, है क्यों? सारे डूब रहे हैं, है नहीं, यहाँ पे खत्म हो जाए है। के था यो? बाबू भी मेरे ते सुणा और माँ भी। किमें कमा ले, शर्म कर ले। अरे यार, मैं क्या करूं? मैं काम ढूंढ के आया, मन्नै नहीं काम मिला, मैं कहाँ जाऊं, क्या करूं बताओ, मर जाऊंगा मैं। स्याणा, मैं मरण की ना कहती, जो ये तन्नै रोज रोज ताने मिले ना, इन तै मैं घुट घुट के मरण लाग रही हूँ। मैं ना देख सकती कि कोई तेरे ते सुणावे। एक बात बता, तो मन्नै समझा है ना कि मन्नै काम नहीं करया घर खातर कदे पहले, ये मन्नै काम नहीं मिल रहा, मैं क्या करूं बता? घूमण तो लग रहा हूँ काम के चक्कर में मैं। अर मैं न्यू चाहूँ स्याणी, ये छोटे मोटे काम तो मन्नै घणे कर लिए, कोई बड़ा ही काम करूं, इन सारे का मुंह बंद जी भी हो जाएगा। स्याणा, वो बड़ा काम मिला, इतने छोटे काम कर ले, बड़े काम की भी तलाश राखे जा। ये देखिए, तू मर्द होकर भी काम नहीं कर सकता और ये लुगाई काम करण लाग रही। अगर तू काम नहीं करेगा ने, तो मैं काम करूंगी इनके साथ में। बहुत हो लिया इब। तू यार मेरी और बेइज्जती नहीं करा, घर के पहले घणी बेइज्जती करण लग जाए, तू भी लगी करण। मैं कर लूंगा काम, बस थोड़ी सी मोहलत दे दो मन्नै। स्याणा, थोड़ी सी मोहलत दे दो। ये मोहलत देते देते 9 महीने निकल गए, थोड़ा कोनी 9 महीने का टाइम। और इन दिनां में जो मन्नै ताने सुणे हैं, वो बर्दाश्त नहीं होते। कोई नहीं, तू चिंता ना कर, मैं कर दूंगा काम, कर लूंगा मैं। कर लूंगा नहीं, बड़ा ही करूंगा, बस मन्नै भी जिद है। यो बड़ा काम छोड़ दे। नहीं छोड़ सकता मैं, मन्नै जो करना है तो बड़ा ही काम करना है, ये छोटा काम मेरे बस का कोनी है। चल ठीक है स्याणा, दिया तेरे ते टाइम, लेकिन तन्नै जो करना है ना, वो बहुत जल्दी कर, अब और बर्दाश्त ना होवे। अरे चल, नीचे चलांगे, आजा। मैं नहीं जाता। अरे चल, चलियो। ढूंढो भी हो। विक्की, देख लिए। ए निकम्मे। न्यू कहा करें, जिसने अंगूठी आखिरी बार मेले ना घर में, चौधर उसे की चाल्या करे। कोई ने तो ये भी इसका हाथ भी कोन लागण दूं, और बतावां। के याद रखी? क्या था? आंगली में तो काढ लेगा। चीटिंग मत करो। हाँ, चीटिंग भी मैं करूँ हूँ। देख ले बेटा, के तावली अपनी दरानी की मेर लेवै सै। तो मेर तो लेवेंगी, छोटी कोन्या या। ले, ले, ले। तीन बार तो है रे। अम्मा। ओ तेरी। हाँ, सो यार। देख लो जीजी, गुट्ठी मेरे हाथ में है, फोस ली है। छीना झपटी। निशु, न्यू कोना करा करे, दोनों हाथ कोन लगाया करे। तो ये भी तो चीटिंग करन लाग रही है। ना बेटा, मैं ही माना नहीं। ले, चीटिंग करके कौन सी जीत गई? जीत्या तो मेरा देवर ही। बस तो भाभी, तय रहेगी के? अरे, एक बार और। लास्ट बार तो था, सात बार हो गया। हाँ। हो गया माँ सात बार? गिना तो सै कोनी। अच्छा। ले माँ, बिना कहे पर आण लाग रहा है, देख ले। बिना कहे पर आऊंगा। बेटा, एक काम करी, सारे जाड़े ना इकट्ठे करके अर इके सर पर धर दे। ठीक है, बेचारा। स्वाहा। तेरी भी मजाक करण की आदत जांदी कोना। ये भी रपिये चुग दिया हांडी अड़े। बस के माँ? हाँ, ये अपनी भाभी ने नेक दे दे, कंगना खिलाई कर। नो, इसका नहीं के देखा है, देना पड़ेगा नेक तो। भाभी के जरूरी है, देवर भाभी है, किसने बांट्या बता? अच्छा। और के? बांट्या कोनी, 5100 दे दे। हाँ, 51,000 दे दूं। सारों बढ़िया, क्यों माँ? और गरीब सा बालक सूं मैं, क्यों मारो ओ, गरीब बालक। यदि माँ ठा के एक बार फोन। देख रखा, फोन में तगड़ा करके। ऑनलाइन गेरूंगा और मेरे पे कैश धरे है। हो गए तैयार? लो आपका टिप्पन। अच्छा, उरे ले आई के टिप्पन है? क्यों? सही है, बैग में धर देती ना, मैं घूमता मैं तो। लो, बैग में धर दूंगी। हद होगी यार, मजाक करूँ हूँ। हाँ तो धर लूंगा, मैं धर लूंगा गाड़ी में। बैग गाड़ी में पड़ा है। तो मैं न्यू कहूँ, मैं धर लूंगा गाड़ी में। ठीक है, धर लियो। इतने भूंडे बाल बना रखे हैं, न्यू बाया करे के? उठाओ कंघा, हो जाओ शुरू। यो ड्रायर मारना जरूरी है? गिल्ले बालां में सीधे इस तरीके तक, बस ये पर पूरा दिन यूं ही रहेंगे। लो, ठीक है। करती रह, एंडी लागे नु कर। बस बस, इतने रोमांटिक मत ना हो, काम करना मन्ने। अच्छा। और आपने भी ऑफिस में जाना है। तो फिर चले जाओ ऑफिस में। और अगर कहती हो तो टाल कर दूं ऑफिस की आज। ना, जल्दी आ जाइयो। मैं वही तो कहूँ, जल्दी की बात करे है। तो? जम्मा कैंसिल करने लग रहा है रे। ना, छुट्टी करण की किसने कही है? शाम ना जल्दी आ जाइयो। स्याणी भाई, तो चीज मैं कहूँ, अगर तू कहती हो तो शाम होने कोन दूँ। ना बाबा। भाभी, और काम कोनी के किमे? लेट होण लाग रहा है, काम कोनी के। चाय पी के चला जा। ले ले। मैं तो ले ले, पी लो बैठ के चाय। मरवाओगे किसे दिन। तो के करूँ? जी तो कोनी करता जाण का। काम भी जरूरी है। जाना तो पड़ेगा। मजबूरी का नाम बेरा के है? पहले महात्मा गांधी होया करता है, विक्की है। बाकी एक बात बताऊं? जो चीज सोची वो सारी पूरी हो गई। हाँ, न्यू खड़ी हो। खड़ी। मतलब आदमी अपना अपना सुख देखण लाग रहा, आप बैठा है अर मैं खड़ी कर दी। गलत खड़ी, न्यू खड़ी होगी तो और बढ़िया लगेगी। ना, फिर आप खड़े हो जाओ ना। बस कितने बकवास करे ना, आप हो गए, हमारा बंद बंद करे। हाय, मन्ने के मैं लगी तो कोनी, या चल लगी भी। क्या था माँ? ये सोनी घरां है के? ना जी, सोनी तो कोन्या घरां। बताओ के काम था? हाँ जी, काम तो बता दूंगा, एक बार सोनी ने बुलाओ। वो तो कोन्या जी घरां। कई दिन तो फोन भी नहीं मिल रहा उसका। फोन तो उसका खराब हो रहा सै, पाणी में पड़ गया था। अच्छा, वो तो बहानेबाज था ही, मन्ने तो तम भी इसे लागे। इसे लागे? बहानेबाज? आप बोलण के लाग रहे हो जी? ठीक कहूँ जी मैं, सोनी ने मेरे पे 15,000 रुपये ले रखे हैं और देने का नाम नहीं लेता। 15,000 रुपये? हाँ, ये तन्ने बेरा है? ना माँ, मन्ने के बतावे है वो, और ना मन्ने बेरा। देखो जी, हमने नहीं बेरा अक वो रुपये ले रहा आप धोरे ते। अब चिंता ना करो माँ। आपके रुपये पहुंच जाएंगे। मेरी बात सुनो, इतना झूठा नहीं देखा मैंने जितना वो है। उन्ने एक बार आते मेरे धोरे भेज दियो। ना जी, कोई बात कोन्या, आपके रुपये पहुंच जाएंगे, आप चिंता मत करो। चलो देख लियो। वैसे आप लागो के हो उसकी? माँ हूँ जी मैं उसकी, बड्डा बेटा है वो मेरा। बड़ा बेटा तो है आपका वो, लेकिन पीसे में घणा बका रहा वो। मेरे पीसे जल्दी आ जाने चाहिए, और नहीं तो बढ़िया नहीं होगा जी। ठीक है जी, चिंता ना करो, कह कहवा के आपके रुपये तगाजे ते दिवाऊंगे, और आपके आगे हाथ जोड़ू हूँ जी। बस देख लियो जी। मारो। हाँ, देख लियो बस, ठीक है ना जी, ना तो ठीक नहीं रहेगा। ठीक है जी। हे भगवान। माँ, कौन था यो? बेटी, जानती तो मैं भी कोन्या अक कौन था यो, पर इस धोरे तो सोनी ने 15,000 रुपये ले रखे सै। माँ, वो रुपये घर ने तो कोन ले आया, के काम में लिए होंगे उसने? बेटा, इब उस तै बात करें बेरा पट्टेगा अक उन्ने के करे उन रुपया का। पर माँ, मैं तो जिस दिन ते इस घर में आई हूँ, उस दिन ते ये चीज देखण लाग रही हूँ। और अगर जेठ जी ने रुपये ले रखे हैं, तो फिर टाइम पे देने भी तो चाहिए। हाँ बेटी, के बेरा उसने के सोच कर लिए सै। और या बात तो हम भी कहवे हैं, जिन आख्या तै माणस रुपये लेवे सै, उन आख्या तै दे देवे, और तो अच्छी बात होवे है। या तो है, ये बताओ, घर ते ही आ लिया आदमी, बेइज्जती तो म्हारी होई है ना। अक घरां बड़ कै ने रुपये मांगण लाग रहे और गाम तमाशा देखे। ले, तू या जर्सी ले जा और भीतर आराम कर ले। ठीक सै। बेटी, सोनी कित जा रहा सै, बेरा तन्ने? ना माँ, मन्ने के वो बता के जाया करे। ठीक है, फिर तो वो आ लेगा जब उस तै बात होगी। ना ए माँ, वो काम क्यों कोन लागदा, न्यू बताइए। उसने कितनी बार समझाऊं मैं? आए, समझाने में तो हम के कसर घालां सां, पर नौकरी भी आजकल अपने हाथ की तो ना होती, सब कर्मा का लेख होवे बेटा। फिर माँ, वो छोटा मोटा भी तो काम कर सके, पर ना, वो तो एक के बात की रट लगाए रखे है कि मन्ने तो बड़ा काम करना है, छोटा के काम कोनी होता। ठीक है, तू घणी चिंता ना करे, इब्बे बैठे हैं ना हम। थम तो बैठे ही हो, थम दिखो हो। एक काम कर, इन्हें एक बार झाड़ ले, इनमें के आलू प्याज घल जाएंगे। ठीक है माँ। ओ, रुक जा उरे। कित जागा? कमरे में जाऊंगा। और आज बोला किस तरह तू? पहले तो तू मन्ने न्यू बता, 15,000 रुपये किस तै लिए और क्या काम खातर लिए? 15,000 रुपये? अरे तन्ने किस तरह बेरा 15,000 रुपये का? हमने तो आपे बेरा लाग जाएगा, तू ना बता तो के बेरा कोन लागे, घरां जब मांगणिया आवे। मांगणिया कौन आया था घरां? मैं के जानू हूँ, जिस कन तै तन्ने 15,000 रुपये लिए थे, वो आया था और गली में खड़े होके रुक्का मारा था। सिर में हाथ के मारे है? कोई नहीं, मैं आपे दे दूंगा इसके पैसे। क्या तो दे देगा, काम करे है कोई? तो कर लूंगा ना, क्यों बरस रही है इतनी? कितने दिन हो गए तन्ने कहती होने, कर लूंगा। इब के चाहवे तू? उसके पीसे दे दे। हाँ, तू कह दे, मैं दे दूंगा, ठीक है ना? चल साइड हो। कह दे तो छो में आवे। मन्ने की है फिर, मानदा तो है कोनी। ले, कढ़ी तो बन गई, रोटी और बनानी रह गई। के बना लिया? कढ़ी बनाई है। ये किसने मंगाई है? ये तो मन्ने मंगवाई थी, के हो गया? फालतू का खर्चा है यो, मंगवाई थी। और या कढ़ी क्यों बनाई है, जब मैं नाटू थी थारे तै? फिर के हो गया? कढ़ी तो आपां सारे ही खावां। मैं ना खाती, थम सारे खाओ हो। और हाँ, एक बात बता दूं, इस घर में है ना, मेरे हिसाब ते चलना पड़ेगा इब। रसोई का सामान कितना ल्याणा है, कितने रुपये का ल्याणा है, कितना दूध आओगा, कितना चून आओगा, कितनी साग सब्जी आओगी, वो सब कुछ मेरे हिसाब ते आवेगी। ए, तू पागल हो रही है के? के बोलण लाग रही है? मैं ही तो तन्ने घरां ल्याई और तू मेरे पे हुक्म जमाओगी इब? तू लेके आई है मन्ने। तो और क्यों? बस रहण दे। तू एक मिनट रुक, मैं माँ ने बुलाऊं। माँ! माए! माए! बुला ले, इसमें माँ के कर लेगी? एक बार माँ ने आ तो जाण दे, के कर लेगी वो तो बाद में देखिए। हाँ, हाँ, आण दे, बेरा लाग जागा के करेगी। क्या हो गया है? तम क्यां ती बहस करण लाग रही हो? देखिए माँ, या के कहण लाग रही है, न्यू कह घर मेरे हिसाब ते चलेगा इब। के बात सै? क्यों माँ? घणी घर की बड्डी चौधरण बनण की जरूरत ना सै। जीऊं सूं इब्बे मैं। हाँ तो जीवे है तो के कर लिया तन्ने जीते जी? तू बोलण क्यूकर लाग रही सै? मेरा बेटा कमा के ल्यावे सै अर मैं ही घर ने चलाण लाग रही हूँ। तन्ने अपने हिसाब ते जितने दिन चलाना था ना, वो लिया चला। इब यो घर मेरे हिसाब ते चलेगा, जुकर मैं कहूंगी। और रही बात तेरे बेटे के कमाण की, तो वो खसम है मेरा, ठीक है? कमा के ल्यावे है तो उसके रुपये का हक मेरा भी है, अकेला तेरा कोनी। इसके बटेऊ ने के देना है? बेटा तो तेरा दूसरा भी है, वो क्यों ना लाता कमा के ने? इतना बोलना अच्छा ना सै। क्यों ना अच्छा? मेरा लोग कमावे है, बोलूंगी मैं तो। तेरे लोग तो पहले वो म्हारे घर, म्हारा भी किमे लागे सै? लागता होगा, अगर लागता होता ना, समझ रहे होते तो इस घर ने ढंग से चला लो। थारे एक बेटे ने तो यो घर डुबो दिया कर्जे में, दूसरे ने ना डुबाण दूं। क्यां में कर्जा चढ़ा दिया? अच्छा, मन्ने तो बेरा ए कोनी, थारे घर में लोग आ के न्यू कह म्हारे रपिये खा गया, म्हारे रपिये खा गया, कित तै आवेंगे वे? तमने तो एक सीध दिख रही है, छोटे पे मांग के ने दे दियो, पेड़ लाग रहा छोटे के। तू तो तेरे पीहर ते ना लेकर आ री ना, जो कर रहे सां हम अपने घर में कर रहे हैं। हाँ, तो मैं ना देण दूं। और रही बात सीधी सी या, ओ लिया, एक दूसरे की गेला रहना, न्यारा कर दे। के बोलण लाग रही निशा, पागल होगी के? सही कहण लाग रही हूँ, और न्यारे होवेंगे ये तो हमने डबो देंगे कती। क्यों आगे म्हारा कोई भविष्य कोनी, म्हारा कोई बालक बच्चे कोनी होवेंगे, हमने उनका भविष्य ना देखना। तू ये घर में माणसां की ढाला रहण ताईं आई थी कि घर ने पाड़ण खातर आई थी? आई तो माणसां की ढाला ए थी, फिर थारा व्यवहार और थारे ढंग देख के ना, बस बदल गया मेरा दिमाग। इब तो न्यारे होवांगे। ए बेबे, तू तो मेरे सेती बचपन ते रहवे है, तू के मन्ने जमा ही भूल गई? फिर तू मन्ने भूल गई? या चीज तो तू अपने खसम का भी लगा सके है, कमाणे हो है, खर्च ना करने होंदे, खर्च करे है तो कम से कम इस जगह पर करो जड़े यूज हो। बेफालतू के रुपये खर्चण ते फालतू ना लाग रहे बेबे, ठीक है? ले ल्या के ना थारे शौक तो पूरे करे रुपया आला बंदा है, और थम के नाम जो मुंह में तै आवे वो ही काढण लाग रहे हो। अगर कमाना सिखाना तो दोनों ते सिखा, बेटे इसके दोनों इस घर के बराबर है, अकेला एक कोनी, अक अकेला कमाओगा और अकेला ही चलाओगा। चाला हो गया, कल की आई और बहू इतनी बोले सै। माँ, या पागल हो ली के? कोई बात ना बेटा, तू चिंता मन्या करे। माँ, कमी तो सारी उसकी है, जो काम कोनी करता, चाहे कितना ही कह ले उसने। इब किसे के ध्याड़ी क्यूकर करण लाग जावे? पढ़ा लिखा होकर तू के सोचा, वो तसले गेरेगा के एक है? माँ, मैं तसले गेरण की ना कहूँ, छोटा काम के काम कोनी होता। Our new कहा करें, छोटा काम ते ही बड़ी शुरुआत होया करे। ठीक सै, कोई बात ना, समझावांगे उन्ने भी, कर लेगा, तू अपना काम कर ले। ठीक है माँ। दिमाग खराब कर दिया ये बहू ने तो। मेरे तो न्यू नहीं समझ में आ रही, के राह होगा ये। राह के होगा, पहले सोचनी चाहिए, पहले सोचा कोनी, इब के उसका, ये तो चिड़िया चुगी खेत, पछताए जाओ। किसी बात करे है, कम से कम कुछ अच्छा बोल लिया करे। कर्जा मन्ने ले राख्या, मेरे कानी आँख काढण लाग री। अपनी औलाद बस की कोनी ना। ठीक है। ले भाभी चा। विक्की रे। हाँ माँ। बेटा, मन्ने 15,000 रुपये चाहिए हैं, और तगाजा चाहिए है। 15,000 रुपया के करेगी माँ? वो मैं न्यू कहूँ थी, रुपये मन्ने भी चाहिए हैं आज। तन्ने कितने रुपये चाहिए हैं? 20,000। के करोगे तुम? तू 20,000 मांगे है, माँ 15,000 मांगे है। अरे भाई, मन्ने तो वे सोनी ने किसे धोरै उधार ले रखे सैं, वे देणे हैं। माँ, मन्ने एक बात बता, मैं कोए मशीन सूं के, हैं? कदे 15,000 दे दो, कदे 10,000 दे दो, कदे 5,000 दे दो, कदे 500 दे दो, कदे पेट्रोल घला दो, कदे घर का सामान ल्या दो। चलो, घर का सामान तो ले भाई, मजबूरी है मेरा, कोई बात कोनी, जिम्मेदारी भी ल्या दूं। मैं इसने कितने दिन बिठा बिठा खुआऊंगा? बड़ा है, कम तै कम शर्म करनी चाहिए। अरे छोटा भाई है, उसतै देने चाहिए, उसपै मांगने चाहिए। जमा ए शर्म बेच के खा राखी है। और तन्ने कोई टेंशन है कोनी, 2 मिनट में कह देगी उसके खातर चाहिए है, धमका कोनी सकती उसने तै। माँ तो सह दे रही है उसने। इसे बात तै डरूं था मैं, फिर किसे समझ में कोनी, ठीक कहे छोरा। तो बाबू, मैं कितने दिन करूंगा, नू बताओ ना मैं। ना बेटा, मैं तेरे सहमत हूँ, तू ठीक कहे, गलत कोनी कहंदा। या तो इन्ने सोचनी चाहिए कि उस बुज्जन ने सोचनी चाहिए। हाँ, तो उनने शर्म आनी चाहिए। शर्म क्यां ना होती, गर्रा गर्र खाण ने मिलण लाग रहा है। अपना खावै अर सो ज्या है। टाइम पर रुपये मिल जा मांगते के साथ, और माँ उसने कुछ कहंदी कोनी। होया करे ले भाई, थोड़ा बहुत आदमी की मजबूरी हो जा, सहारा लगा दे भाई, छोटा भाई मेरा, सहारा लगा दे, कोई बात कोनी भाई। बड़ा है फिर भी मैं बैठे बैठे कपड़े भी मैं ल्या के देऊँ हूँ, बाइक में तेल भी मैं घलवाऊँ हूँ, खेत में भेजना हो तो भी कहनी पड़े है, ले भाई रपी ले जा, 200 चला जाइए। ना उसतै न्यू बूझ तू, ये 15,000 रुपये क्यां खातर लिया था, के उसने ब्याह करया है? मतलब और किसे पे लिया, बिना बताए? और आगला घर ने मांगण आया था। आवेगा, इब तो 15,000 आला आया है, जै न्यूए रहते हैं कि 2-2 लाख आले भी आवेंगे। मेरी तो जिंदगी खराब कर दियो जमा। जाऊं बाबू मैं तो। ठीक है बेटा, कर ले काम अपना। काम कोनी मन्ने। ध्यान तै जाइयो। इब सुन लिया होगा, मैं इसे दिन तै डरूं था अक ये बालक एक दिन स्यामी हो जाएंगे, और वो काम आज हो गया। छाणी किते जोगा कोनी छोड़ा यो बुज्जा। देख लिए, जो रोटी रोटी खातर मोहताज नहीं करते, तो मेरा नाम पवन नहीं। गली गली में हांडै हो, और सिर्फ तेरे कारण बेटा, बेटा, बेटा करके सिर पे बैठा लिया। और मैं गंदा भुंडा लागू हूँ, मैं कहूँ जो मेरे बेटे ने कहने लगा, तो मेरे बेटे गैल पिट रहा है। अरे मेरा भी बेटा है, भुंडा कोनी लगदा मन्ने, फिर करूँ के? इसी औलाद ने सर पर धर के नाचूं के? चवन्नी ते कोनी कमांदा मैं। बुढ़ापा मार बीपी हाई हो जाए मेरा तो। मैं तो बोल के भी राजी कोनी, फिर बुलावा है, के करूँ? उरै आ रे। हाँ भाई। यू के रोला मचा रख्या तन्ने सारे गाम में रे? गाम में? और? मन्ने के कह दी? तन्ने ही तो कह दिए, सारे गाम में रोला मचा रख्या, मैं तेरी कमाई खाऊं, तेरे बलबूते पे जीऊं मैं। इसा के कर दिया तन्ने मेरा भाई? तो इसमें गलत के है? सच्चाई सै भाई। अच्छा, तू पालन लग रहा मन्ने, हैं? बात पालन की कोनी भाई, बात तम नू देखो, तम मेरे ते कितने बड़े हो और 24 घंटे घर में पड़े रहो, सारा दिन फोन में लागे रहो, क्या हो भाई फोन में? अरे तो कही तो यार, मैं कह कह के थक गया भाई, मैं कोई बड़े काम के चक्कर में हूँ, मेरा बड़ा काम हो जाएगा तो। तो वो बड़ा काम इसा कितना बड़ा हो गया? हवाई जहाज तै बड़ा हो गया के भाई? फिर नू कहोगे मेरा आगे बोले है, शर्म होया करे आदमी के थोड़ी बहुत, थारे तो जमा भी कोनी। सारी जिंदगी होगी कमांदे मन्ने, आज का कोनी कमाण लाग रहा मैं। अरे तो इब्बे तो कमाण लग गया, तेरे ते पहले तो मैं ही बड़ा होया होऊंगा, मन्ने ही कमाई हो गया ना इस घर, मन्ने भी चलाया होगा ना तो घर। मन्ने नू कोनी कही तमने कोनी चलाया, लेकिन आदमी के नू हो जाए ना भाई, ठीक सै 2 महीने बैठ गया, 3 महीने बैठ गया, 5 महीने बैठ गया, ठीक है मजबूरी होगी भाई, छुटगी नौकरी, तो कम से कम 10,000, 15,000, 20,000 की किमें तो पकड़े आदमी। लाख रुपया की 60,000 की तमने मिले कोनी, 10-15 की तम करो कोनी, तो बेइज्जती तो मेरी भी हो फिर, मन्ने कोनी कहा लोग, तेरा भाई ओड बड़ा हो रहा, बैठा खावै घर ने। बस, यही चाहो था। अब बापू थम दोनों न्यू ही चाहो, मन्ने देख कर राजी नहीं हो थम। वैसे देख के राजी हो? हाँ। क्या कह रहा है? क्या तुम रोला कर रहे हो? अरे रोला के माँ, सारे गांव में डोंडी पिटवा रखी है, मैं इसकी कमाई खाऊं, भला इसकी कमाई तो जीऊं के मैं। मन्ने किसे तै किम्मे कोनी कही माँ, दिमाग में भरम पाल रहा है बेफालतू का। वो अच्छा, पर या बात सच्ची भी है, किसकी कमाई खा है तू, के कमावै, बता दे ना। दे तेरी कमाई गिणा मन्ने। देखा कोई 5 रुपये सै, बकवास करना रे। कमाई खाऊं, कमाई खाऊं। ये छोरा नहीं बोलता, सर पर चढ़ेगा तू। तो सारी बात तो भूल गया। जिब यू छोटा था, मैं नहीं काम करया करता तेरी गेल्यां? फिर करया करता, स्यान करया करता, सारी दुनिया कर रहा है काम। फिर न्यू क्यों कहो भाई मैं नहीं करता? गरीब कोनी करता। तो कहण लग रहा काम ढूंढ लूंगा मैं, आफत आएगी। ढूंढ लिया तूने काम। बापू के सामने बात करनी, चुप नहीं रह सकता? चुप क्यां ना रह था? के चुप रहूं माँ, मरण वाला हाल हो रहा मेरा तो यहाँ। तो मर जा फिर कटारा अंतरी, हम पीछे करे आदर। हाँ तो मर जाऊंगा मैं फिर। जागा तो कोनी मरे, तू हमने मार के मरेगा। भाई ने चाहे कुछ हो ना हो, थम जरूर अलग कर दोगे हमने इन बातों ते। ल्यो, इब या नई बात सुन लो, मतलब इब मेरा क्या कहना चाहो कि हमने अलग और कर दो? इब अलग और, हाँ, इब न्यारा होने की क्या है? न्यारा हो के? ओ भाई, कर दो फिर, मैं हो जाऊंगा न्यारा, मैं अपना खर्चा चला लूंगा। हाँ, कर दो ना, यो ये चाहवै ना बाबू, कर दे अलग। नू ये चाहवै है ढंग तै गाम में, उरे सब किते बेइज्जती हो जा, बेरा पाट जा सबने कि छोटा भाई ने काढ दिया धक्के मार के, या कहवाना चाहो ना? ये तो काम कर ही रखा थमने। हाँ, तो कर दो ना बाबू, फिर क्यों बाट देखो माँ, कर दे, अलग कर दे, देखी जागी म्हारी तो। डट जाओ। पूरा लैपटॉप और फूट गया होगा। हो रहा सै? के हुआ था? घर नै आंदे भाषण शुरू हो गए, नू कोनी दिखै, सवेरे लिकड़ूं, रात नै बड़ूं घर नै, अगले नै कोई मतलब है कोनी इस चीज तै तो। अरे भाई, ये तेरी बोड़िया भी न्यू को है, मेरे हिसाब ते घर चलेगा। विक्की, बता यार। सोनी डट जा, कम से कम तू तो चुप हो जा। अरे मैं चुप ही हूँ माँ। हाँ, तो सारा तू कमावे है, उसके हिसाब से घर चल लेगा, फालतू के रुपये तो आवे कोनी भाई साहब, अब पेड़ पे लाग रहे हैं, तोड़ के ना दे देंगे आपने, कमाओ और अपने बरतो। के गलत कही है मन्ने? इब नीचे नाट क्यों कर ली? या बहू कहना जवाब दे, या के बोलण लाग रही है? थम बुलवाओ। भाई, इसतै अच्छा है ना, तू न्यारा हो जा, अपना माँ, मेरी बात सुन, इसने तो मैं चुप कर दूंगा, उन गांव वाले को चुप करेगा जाके। यो करेगा गांव वाले ने चुप? किस किस की गांव वाले तभी थम भी बताओ जाके, हम मैं बताऊं? भाई का खर्चा चलावा है। बराबर का हो रहा, ठंड शर्म आवे है। तो तुम कर लो जो करना, मेरा न्यारा करना तो कर दो, हो जाऊंगा मैं। लेण देण की भी सही कोनी, न्यारा कितना करूं? न्यू तो भी देखूं, बिरयानी चाहे टूकड़ा खा गई। न्यारा कर दे। भूखे मरना और बेइज्जती करवावणी है। तो नाश तो तन्ने कर राख्या माँ, फिर नुका की नुका है, सिर पर तन्ने बिठा राख्या भाई। एक तो यह पछतावा है, पहले तो मेरे ती ना छोरे ने किमे ना कह दिए कि मेरा के सोचेगा, कि मैं कौन सोचा यो, यो सोचेगा। नु कहा करे औलाद हो ना, छोरे हो ना औलाद में, तो बढ़िया हवे, कमांदे बढ़िया लाग्या करे, और छोरी हो ना, तो घर का काम करती बढ़िया लाग्या करे। घर में बैठे वो कहेगा ना, पड़ा पत्थर भी भारी हो जाए। नो ना, चाहे जैसा मैं लूं, अपना काम कर ले। सोनी। हाँ माँ। कितना काम धंधा मिले बेटा? ना माँ, 15 दिन हो गए मन्ने जांदे ना, किते काम नहीं मिलता, रोज ढूंढ का आऊं। भाई, न्यू क्यूकर काम चलेगा? 6 महीने हो गए, इब ताईं तो मैं मेरी पेंशन में तेरा गुजारा चला रही सूं। जै यो हाल रहा, अर तो क्यूकर पूरे पटेंगे? अर जी कहता तू रुपया मांग के लिया था, उस ताईं भी 8 महीने का टाइम दिया था, 6 महीने तो हो गए, इब ताईं ये रुपया का इंतजाम ना होया, तो 2 महीने में क्या हो जाएगा? अगला अपने करार पे मांगण भी आओगा। के करूँ माँ, मेरी समझ नहीं आती, रोज जाऊँ, किते मिलता ही नहीं काम। भाई, वा तेरे बाबू वाली बात ठीक सै, घणे रुपया का ना मिलता तो थोड़े आला का ले ले, किमे तो करे। तो या बड्डे कम क्या हो गया ये? ये क्या हो गया प्रीति? क्यों होया? माँ, ले जा मन्ने किते। कुछ होया भी होगा, बता तो दे। मन लग गया है कि पेट में दर्द सै। माँ। तुम्हें बतावेगी भी कुछ। ले चाल इन्ने किते। अरे ले के चला जा। लौट जा तू। माँ। क्या हो गया? लौट जा बेटा। हैं? के बात है? बेरा नी के बात, भी रोंदी आई है। ये बहू का तकलीफ सै, इन्ने अस्पताल में ले जाओ। लेके जावांगे। किमे रुपये हो तो दे दे ने, म्हारे धोरै तो सैं कोन्या। ये बात करण लाग रही तू। बिना रुपया कित लेके जावां? रे यो बड़ा बिजनेसमैन बैठा, इसको ले ले। एक तो 6 महीने तो न्यारा है, रुपये जोड़ लिए होंगे, कड़ा काट लिया बेटा मैं। दे बहू का तकलीफ, तड़फण लाग रही बेचारी, अस्पताल ले ले ना। तू क्यों मजाक करण लाग रहा सै? इधर रुपये कितना हो, तन्ने नहीं बेरा के मैं काम ना करता। तो फिर मैं तो रुपये क्या क्या होंगे, मैं बैंक में लाग रहा हूँ, उसे बात करने लाग रही। तू तो पेंशन ते लेता होगा, वे भी इकट्ठे हो रहे होंगे। पेंशन है, बीड़ी बीड़ी का कोनी पूरे बाट दे आई है पेंशन वाली। अब बाबू, एक टाइम तो देख ले के है, इसमें भी ताने देने लग रहे हैं मेरे ते। ताने कौन देंदा? मैं तो सच्ची बात बताऊं सूं, मैं कि इसमें झूठ बोलती, तू आए कदा बड़ा बिजनेस करूंगा बाबू, न्यारा कर दे मने, मेरा निक्के जोड़ लूंगा। ये बहू ना ले जा, देख को तड़फण लाग रही। अरे तेरे ब्याह राखी, कम से कम इसका तो हो जाए तो, ना लेके, म्हारा तो ना होइए। बेटा, ये काम ना आवे, किए के रुपये मांग लिया, फिर लेके चलेंगे इन अस्पताल में। हाँ, या काम आओगी, अब वो थोड़ा तड़प के मर जाएगी। जा रहा तो। अरे। ले, मैं के मैं ना पानी पुनी ताता करके ले आऊं, जा लिया क्या तेरे रुपये? इधर पूछ तो ले, होया क्या है इसका? अरे हम नहीं ना, बेरा पट्टे का ही के क्या होया है? के बात है? प्रीति, क्या होया? बता तो। क्या होया बेटा? माँ, मेरा पेट में दर्द हो रहा है, बहुत सुद्धा जोर का। अरे देख ले, कदे की तो पथरी वथरी का दर्द हो। जा, एक बार लिया क्या दर्द है, जब बदल लेके जाएंगे डॉक्टर के। अरे माँ, किस ते ले आऊं? कहाँ ते ले आऊं? मन्ने ना बेरा कित्ते ते लेका, ये बहू ने क्यूकर मरती देख लिया। ले जाऊं। चल बेटा, ले। भाई धोरे चले जाऊं के? जा कित्ते ते लेके आ, मन्ने ना बेरा, मन्ने रुपये चाहिए बहू ने दिखाण खातर। माँ, तू चली जा, तेरे ते दे देगा। मैं क्यूकर चली जाऊं? तन्ने दे देगा, मन्ने ना दे वो। ठीक सै, तेरी बहू है, बोल लेण दे तै। अच्छा ठीक है, ठीक है, तू इसका ध्यान रख, मैं जाऊँ, मैं जाऊँ। सबके माँ ए कर दे, तू मत ना लिए। बस बेटा, रो मन्या, हो जाएगी ठीक। ले चा बना दूं थोड़ी सी। माँ, ले चाल किते। बस बेटा, बेटा बता तो दे, क्या हो गया? माँ, पेट में कुछ तो जोर का दर्द हो रहा है। सुनो के? हाँ। मैं आप तै बहुत घणा प्यार करूँ। अच्छा, और किमें? तू के चाहवै, मैं उत्तम कुमार भाई वाला डायलॉग मारूं के? दूध के देणे हैं। कोई बात कोनी, तेरे खातर ले आऊंगा मैं, चिंता ही ना करे तू। एक बार मैं गिण लूँ ना पूरे दिए हैं कि नहीं काढ के, कदे कम रह जा। 50,000 दिए थे, वे धर दिए थे? चलो सही सै। विक्की? 20 बतावै था यो। हाँ भाई, के बात है? थोड़े से रुपयों की जरूरत थी। कोनी रुपये म्हारे धोरै। भाई, रुपये बेरा है, इब इसने भेजे थे, इन्हें काम में जरूरत थी, 50,000 तो उठा दिया या। ये 20,000 रुपये आए हैं, ये ही भेजने हैं। 8,000 रुपये दूध के जाएंगे और 10 देने थे ना उससे सूट आले। तो हिसाब क्यों गिणवाण लाग रहे हो? कहण लाग रहे, कोनी रुपये। हाँ, या बात भी सही कह, सही कोनी भाई रुपये तो। तो क्या हो गया? इब रुपये की जरूरत पड़ी तन्ने? भाई, तेरे बापे की तबीयत घणी खराब होगी भाई, तड़फण लाग रही हो। अर मेरे धोरै एक भी रुपया नहीं है कि मैं डॉक्टर धोरै भी ले जाऊं। के बात भाई? भाई, दे दे भाई। कमा ले, बड़ा बिजनेस करना था तन्ने। जा, वो बड़ा बिजनेस कर जाके, घणे रुपये आवेंगे। इनमें क्या हो, 20,000 रुपया में 5-10 लाख रुपये चाहिए तन्ने तो। विक्की भाई, मैं सारे गांव में हांडा है, एक एक बंदे से पूछा है, किसी ने मेरी मदद नहीं करी भाई, तू ही मदद कर दे। हाँ, तो सही है फिर, क्यों करांगे मदद? के सोच के मदद करें तेरी, बता? के सोच के दूं मैं रुपये तन्ने? मन्ने बेरा रुपये उल्टे कोनी आवें, क्यों दूंगा भाई मैं? भाई, मैं कसम खा के कह रहा हूँ, दे दूंगा भाई, मेरे तो गांव वाले ने दे देते, इसी बात होती तो। यार, तू तो अपना है यार भाई, तू तो मेरा छोटा भाई है, दे दे। हाँ यार, तो मन्ने जरूरत है भाई। सै तो कोनी दे, कित तै दूं? होंदे दे देता मैं। अरे, इतने रुपये मांगण खातर तुम तरस रहे हो, तो या चीज तो तुमने पहला सोचनी थी ना भाई। ना, जब तो खट देणी नू कह दी, अलग कर दो हमने। अब कमाओ। ठीक है, हो गया अलग, तो इब कमाओ और खाओ, अपना मौज करो। भाई, तेरे हाथ जोड़। वही बात है, मांगण की आदत कोई भी ना जावे। भाई, मैं घणा दुखी हूँ भाई। तो दुखी है तो भाभी मर जाएगी भाई। तो फिर मैं क्या करूँ? मेरे गैल थोड़ी ब्याह कै आ री है, मेरे गैल तो या ब्याह कै आ री है, मेरी तो इसकी जिम्मेवारी है। तेरी लुगाई की जिम्मेवारी तेरी है भाई, मेरी कोनी। तेरे गैल फेरे लिए थे, तन्ने सात वचन बांधे थे, तेरे दुख सुख में साथ रहूंगा। रह उसके, कर अगली की सेवा, लेके जा हॉस्पिटल में। ये तो नू चाहवे है, अब बहू इसकी अर साथ इसका देवर निभावे। कोनी भाई, अपन तो ये जोड़े हाथ है, अपने तो कोई उम्मीद ना करिए। चाल भीतर। चा चू पीनी हो तो बता, बनवा दूंगा। बेशक अलग हो गया हूँ मैं, इसा गिरा होड़ा कोनी तेरी ढाल। बेटी, होया नहीं आराम? माँ, ले चल। ले, सोनी आ गया। होया भाई किते रुपयां का जुगाड़? ना माँ। ठीक है, कोनी आराम हो रहा मन्ने तो। अजवाइन की फांकी अर काला नमक भी दे के देख लिया, कोई आराम नहीं। एकड़ी हाथ कर ले बेचारी। माँ, के करूँ, विक्की ने भी नहीं पीसे दिए, उनने भी कहा, भाई चले जा। फिर के करां? मैं के बात बताऊँ, कहाँ जाऊँ मैं? कितने रुपये ले? बेटी, ज्यादा दर्द हो रहा है क्या? हैं? माँ। चलो भाई, और किमे नहीं, सरकारी अस्पताल में ठा ले चलां, किमे तरां होगा, दवाई बूटी किमे तरां देंगे। हाँ, चल माँ, और क्या? दवाई ले चल। चल उठ। आजा बेटा। चल उठ ले। अरे, ये कितना कती हिम्मत कोन्या। उठ ले भी। उठी बेटा। प्रीति, प्रीति उठ ले। चल ना, चल। खड़ी हो। के करण आगे तम इब? ठीक है। ले गया कोनी भाई ने? भाई ले जाऊं या छोड़ूं? इतनी फिक्र होती तो रपिया नहीं दे देता इन्हें। क्यों, पेट के लाग रपिए? देखिए माँ, ऐसी घड़ी में भी किसी भाभी, बात पेट के लग जाएगी। और धरती में तै खोद के काढ़ लिया होगा। उसने सोचनी चाहिए या बात तो। कद तै समझाण लाग रहे हाँ, 3 साल हो गए भोंकते भोंकते कुत्ता की ढाल। और माँ ने समझानी चाहिए थी या बात तो, हम तो छोटे हैं। एक मिनट, मेरे कानी देखै है, मैं के ले रहा हूँ, हैं? मन्ने बेच दे किते, बड़ा बिजनेसमैन पाछे बन जाइए, पहले मन्ने बेच दे, बाबू ने बेच के ना बहू का इलाज करा ले। क्यों, तू तो जिम्मेवारी निभा कोनी सकदा बेटा, मेरा बट गया मन्ने। रे तू अपनी बीरबानी नहीं संभाल। बापू। हाँ। अब वो मेरा अकल लग गई, मैं समझ गया, जो तू कहेगा मैं वो करूंगा बापू। मैं मजदूरी करण खातर तैयार हूँ, मैं दिन रात मेहनत करूंगा बापू। भाई प्रीति ने बचा लो बापू। भाई, यार, मैं कल काम करूंगा भाई। भाई। प्रीति, हाय, ठीक है तू? इसका दर्द एकदम ठीक किस तरह हो गया? माँ, मेरे दर्द तो ठीक जब होगा ना भाई साहब, जब इसका दर्द हो रहा होगा। मतलब? मतलब, जो कुछ भी हो रहा था ना भाई, ये सब म्हारी प्लानिंग थी। क्योंकि न्यू तो थारे समझ में आनी नहीं थी, हमने बेरा था, मैं लास्ट हथियार यो है, जब समझ में आ गई तो ठीक, नहीं तो भाई फिर भगवान भरोसे सबकी। अरे एक बार सोच के देख भाई, सारा गाम में धक्के खाया है तो खाया या नहीं खाया? खाया भाई। मिला किते 1 रुपया? ना भाई। तो एक चीज दिमाग में बिठा ले, जिंदगी में सिर्फ एक ही चीज है जो काम आओगी तेरे मजबूरी में, वो है पैसा। अपने भी साथ छोड़ देंगे, घर के भी छोड़ देंगे, सब छोड़ देंगे, पर पैसा साथ नहीं छोड़ेगा। और बेटा, जब पीसा गोज में है ना, तो यो गाम भी तेरा, यो भाई भी तेरा, या माँ भी तेरी, बीरबानी भी तेरी, बाप भी तेरा। और जब पीसा नहीं है ना, तो कोई तेरा नहीं है। या बात दिमाग में घाल लीजिए। सबसे पहले पैसा कमा, कामयाब हो। भाई, जी दुखी करण तै कुछ कोनी होवे। देर आए दुरुस्त आए, पर समझ में आई ना, बहुत बड़ी बात हो है। अपने घर ना अगर ईमानदारी तै 10,000 रुपया भी आने लग रहा है ना महीना का, तो वो 10 लाख का बराबर है। और आप ज्यादा के चक्कर में अगर एक भी नहीं कमा रहे ना, तो आप नीचे जावांगे, ऊपर नहीं आ सकते। और आप इतना सोच सको कि मन्ने तो बड़ा आदमी बनना है, तो बड़ा आदमी बनने खातर मेहनत करनी पड़ेगी। रुपया आसमान में तो कोनी पड़े। ये मैं नौकरी अगर एक की जगह दूसरी पर नहीं जाता, दूसरी तै तीसरी पर नहीं जाता, तो मैं आज भी 10,000 पे रहता। मैं न्यू सोच लेता सीधा 60,000 की करूंगा बाबू, क्यां तै 10,000 की लागता मैं। सही बात है। आड़े तो वा कहानी होगी, पहली पैड़ी चढ़ना कोनी, आसमान ने नहीं। अरे मेरी बात सुन, रामफल की डेयरी में चला जाया कर। वो कहा था मेरे की, अब मिला 12,000 महीने में दे दूंगा। बाबू, 12,000 की जरूरत कोनी, इतना पढ़ा लिखा है भाई, 20,000, 25,000 की नौकरी कितने भी कर सके है। वो तुम लवा वा मेरी टेंशन सै। अरे वो 15,000 रुपये लिए थे ना काले पे, उससे दिया आया था मैं, पर मैंने उससे नू नाट दी थी, भाई तै ना बताइए। भाई। चुप हो जाओ, नू ना करो।